केतनो लगाई उठल लिया नहीं भतार चूसता। बाहर तारा बहनी के गाड़ी में शक्कर बर्मा के लंड पेलो वाह बहुत अच्छा कि केतनो लगाई उठल लिया ना भतार चूसता। ए भौजी तो इहो बता दो टोटा के पेलता कि ना तका हाल बा। आज हम फिर से बात कैले बानी भोजपुरी गाना के भाई आज के बहुते गाना फाड़ बा यही से कहल चाहता कि वीडियो के जैसे के लास्ट तक देखबा बहुत मजा आई। तो वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखम और देखला के बाद में भूल जाऊँ तो बिना कोनो लाना वाला सुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। अरे तार बहिन चोदो कहियो ना भतरा के सुगवा आज तोर बहिन चोदो तारा कहे के मतलब का बा तारा भतार के सुगा का करता तारा ओट पर चुमा लेके भाग जाता का तुमने आगे कहो हमारा लुगावा में घुसता। अरे भौजी भंसरी वाली वाह बहुत अच्छा कि कहियो ना हमरा भतरा के सुगवा लुगा में घुसता। देखो भौजी का नाम है भाई लोगन कभी भतार के लन भौजी ये गाड़ी में नहीं किया जा। तो भौजी हम तारे कहल चाहते हैं अगर तारा भतार में मौका बता बोला ला हमरा के हम पटक के चाट लेम काहे कि बहुत पहला दिन हमरो भइल बा। हम केतनो लगाई उठल लिया का कहता रो कि हम केतनो लगाई उठल लिया तो तार बहिन तो कहे के मतलब का बा कि तू केतनो लगा तो उठला ली तारा भतार उठ पहिला के ना चुआता। तो काम कर भौजी तू ना हमें के आगे बताओ कि जब तू उठलाली लगावता रे तो भतार का करता तब वो जवाब देम आ तो तोरा के उपाय बता तू आगे बोल। नहीं भतार चूसता। बाहर तारा बहनी के गाड़ी में सुगा बन के तारा लुगा में घुसो वाह क्या कहता रे कि तार के हम केतनो लगाए उठलिया सखी भतार ना चूसता। अब देखा भौजी हम तारे कहल चाहते हैं अगर तार भतार ना चूसता कोनो बात ना एगो काम कर अपना भतार के हटा के हमारा बड़का को बुला ले इतना पहले नु तू मुँह देबू हम केतनो लगाई उठल लिया। देखो तार बहन चो उठलाली के जगह पर नु अपना हिला के तनी ओट पर सटा ला। हाँ भौजी हम कसम से कहतनी हम तो उपाय ना बतानी है लेकिन अब बताओ तनी देखो तहार भतार जब तोहर उठलाली कितनो लगाओ तारू आ जब भतार तहार नेके चूसस नु तो काम कर अपना भतार के एक दिन ना तू बोलबे ना करो कर से और बाद में खूब तू नहा धोआ के थोड़ा अच्छा कपड़ा पहन के आ खूब झाँझ उगे सेंट आ तो बिछाना बैठ अगर तहार भतार अगर तहार लहंगा उठा के अगर घोप घाप ना कैलक तो हम समझ कि तो भतार नु मौगा बा। ऐसे भी तो यार कहबे करला कि लागत भतार तो मौगा बाटे रे तो गलती से अगर मौगा बहल जाए नु तहार भतार चाहे यार इतना पेरी कि तो भतार के लान में दम ना रही तो यार पेड़ के तो मुँहे दी नहीं भतार चूसता। तो पटा के पेलता ना अगर तार भतार तार ओट के उठलाली ना चूसता नु तो कोनो पेलते तो होई न भौजी। अच्छा क्या कहता रू आज तो बहिन तो उहो ना कहता होता तो बहुत दिक्कत भलो। हम तो कहत नहीं तार भतार नया नया शादी भइल तार भतार तो खूब पेली लेकिन तार भतार तो ओट चूसते नहीं खे। तो काम कर भौजी बोला ला हमारा बड़का बाबू के कहलन कि हाँ कोनो के भतार कोनो के ना पेली नहीं तो हमरा के बोलिए हम पटा के पेलम तो हम बड़का बाबू फोन करतानी आ तोरा ला भेजतानी अगर तार दे के मन होई तो दे दिहे कराला करी हम सोरह सिंगार हो लंडला कह तार बहिन चो तार भतार ओठ ना चूसी तो कहत हम के ला करी सोरह सिंगार तार बहिन चो तो शादी करे के बेरी खुखुआ रहलो अब तो भतार ना पेलता तो अब सोरह सिंगार करबो ना करे ऐसा मत करा था जितना मेकअप लगा लसन करे बस सोलह सिंगार कर भतार के तू अपना बोलाव आ छाती धर नीच तक अपना भतार के अगर तार भतार ताके ना पेली नु ताके हम पेले अरे तारा बहनी के गाड़ी में आकाशवा के लंड पेलो वाह बहुत अच्छा कि चोली में हम और दोनों जो बनवा एने रुसता। अब सुनो बहन जो आजकल इतना बकचोदी हो गल बा कि कितनों पेला कोनो के फर्के ना पड़े वाला बा तो नहीं बताओ लोगन कि चोली में जोबन कोनो के रुसेला ना लेकिन ये भंसरी वाला के भौजी के चोली में जोबन ना नु तो रुसता। तार बहिन चोदो इतना चाहे जोबन के दबाए नु कि दूध के बदला खून ही कल जाई। केतनो लगाई उठल लिया नहीं भतार चूसता। देखा तार बहिन चोदो भौजी उ तार भतार बा अब चूस से चना पटा के पेल ले ओसे हमरा कुछ ले दे के नहीं खे लेकिन जैसे कहत तारू अपना सखी से कि सखी हम केतनो लगाए उठलिया ना भतार चूसता तो ये गलत कहत तारू ऐसे कि अपना सखी से कोनो बात ना बताओ के चाहिए मतलब बाद में तार भतार तार के ना पेले नू
आ जाके अपना सखी से कह सके हाँ भतार ना पेलता तो सखी का कही रुक हमारा एगो बॉयफ्रेंड बा भेज तनी इतना पेली नु कि मुँह दिहे।